और समधी जैसे आए, लेकिन समधी साहब से कहबो है कि समधने भी ते नई है, लेकिन समधी तो पुराने पर गए। अच्छा। और कहे ऐसे बैठे बेचारे। क्या बात है, कछु कही नहीं जा रही। अच्छा, कैसे हैं समधी? समधी हो गए पुराने और समधिन देखो नई है। अच्छा। तो का कहने लगी समधिन? अरे काहे की सटक कमनिया और काहे की डोरी लाल, काहे की सटक कमनिया, काहे की डोरी लाल। लेकिन हाँ। अरे हरे बांस की सटक कमनिया, अरे हरे बांस की सटक कमनिया, रेशम की डोरी लाल। लेकिन दूल्हे राजा के पापा दिखा नहीं रहे, समधी साहब कित हैं? समधी साहब हैं कित? दिखा नहीं रहे। लेकिन वे इसे नहीं दिखा रहे कि वे समधिन की जुगाड़ में घूम रहे हैं। अच्छा। लेकिन समधिन देखो इते कैसी हैं। अरे गोरे गाल गुलाबी गाल, गोरे गाल गुलाबी गाल, खा खा माल परी हैं लाल, समधिन चले मटकनू चाल। और का, जो समधिन की चाल है, यही चक्कर में तो समधी भूले भूले फिर रहे हैं कि हम कह रहे हैं नजर नहीं, केवल नैन मटक का तो ही हो जाए अपन। यही से तो समधी इते नहीं आ रहे, तो जाने किते जुगाड़ में भूले हुए हैं। अरे गोरे गाल गुलाबी गाल, खा खा माल परी हैं लाल, समधिन चले मटकनू चाल। और अरे दूल्हा को पापा और दुल्हन की मम्मी सो जोड़ी राम मिलाई लाल। दूल्हा को पापा दुल्हन की मम्मी जोड़ी राम मिलाई लाल। लेकिन हाँ। समधी अबे दिखा नहीं सकत। काहे नहीं दिखा सकत? ये कह रहा है कि समधिन ऐसी हैं। काहे? समधिन ऐसी हैं, तो वही तो समधी गोल हैं। अच्छा, समधी कहाँ है? समधी तो देखो काय की जुगाड़ में है। काय की जुगाड़ में? बेचारे को चैन नहीं है। हाँ। काहे? हाँ। अरे बाहर आए भीतर जाए। अच्छा। अब तो खलबली सी मची समधिन को देख के समधी के। अच्छा। और का? अरे बाहर आए भीतर जाए। हाँ। चढ़ा चढ़वावे के लाने नहीं, चढ़ा को तो बहानो है। और का? अरे बाहर आए भीतर जाए, बखरी भरों में चक्कर खाए। खाए। अरे समधी तो है श्याम रंग के। हाँ। लेकिन समधिन कैसी मिल गई? समधिन कैसी मिली? अरे। कर गया मारो। बेटा टोपी ना खिंच जाए तुम्हारी। काहे, कहाँ से आई टोपी? टोपी बाई ने लवाई थी। काय के लाने? अरे समधी तो है श्याम रंग के, हाँ? समधिन मिल गई गोरी लाल। समधी तो है श्याम रंग के, समधिन मिल गई गोरी लाल। कर गया। हमें जो ना बेटा तुम कैसे तो मम्मी के पेट में रहे होंगे। का कह रहे, 6:30 में? काए? का? अच्छा। कर गया। वास्तव में तुम्हारो जन्म बड़े बार नक्षत्र में आओगे। जने कौन से नक्षत्र में तो जो पैदा भओ जे। तो कह रहा हमें तो डांट उत्पत्ति है। उत्पत्ति तो तई। लेकिन हमें समधी साहब दिखा नहीं रहे, दूरे रह जाके पापा। तभी तो ते अटपटो है। लेकिन हाँ। समधी साहब से कहबो है। का है कहबो? अरे कैसे हो समधी? हाँ? अनुमानी। हाँ। ऐसे बुरी तरह से फिर रहे समधी। सो समधन पूछन लगी। का पूछन लगी? कि हमारे समधी काय ऐसे फिर रहे? काय फिर रहे बोलो? कहन लगी समधन। अरे कैसे हो समधी अनुमानी, कैसे मन हीन ए दैया, कैसे मन हीन ए दैया। लेकिन तुम्हें नहीं है पतो समधी अनमने काय हैं। काय है? काय के बेचारी समधिन परेशान करत। अच्छा। इन समधी पे समधन दबत नहीं। बेचारे ऐसे इतने परेशान हैं। तुम का सोच रही थी और काय अनमने हैं बेचारे में? अच्छा। इन समधी पे समधन दबत नहीं रे, ऐसे मन हीन ए दैया, ऐसे मन हीन ए दैया। लेकिन हाँ। लेकिन समधी साहब, तुम्हें बिल्कुल उदास नहीं होने। काहे? काहे से उते के समधी कमजोर पड़ रहा, लेकिन इते के समधी तो दमदार है। और का? और का? हमारे जितेंद्र राजपूत जी बिल्कुल ऐसे तैयारी में है कि कब समधन की व्यवस्था बनाए। अगर समधन तुम पे नहीं दब रही तो एक काम करो। का करें? ऊ समधन को पहुंचाओ हमारे घरे। और कच्चर गांव में पहुंचा दो। और का? ऊ समधन को पहुंचाओ हमारे घरे। नरेश। और का? चले जाओ। अगर तुम समधन को चिरगांव में आ गई तो कैसे चलेंगी नरेश? तुम तो बस जैला को। छोड़े में नहीं आ। काहे? ऊ समधन को पहुंचाओ हमारे घर, तुम सो लो सुख नींद ए दैया, तुम सो लो सुख नींद ए दैया। लेकिन दूल्हे राजा के पिताजी बड़े अनमने बैठे, लेकिन इते हमें तो लग रहा है कि पूरी बारात अनमनी बैठी थी, दूल्हा के जीजा देखो। अच्छा, कितने? के दूल्हा के जीजा जू अनमने, कैसे मनो हीनो ए दैया, कैसे मनो हीनो ए दैया। लेकिन हाँ। वे अनमने काय हैं? काय हैं? काय से हैं वे? काय से? क्या जीजाजू की बहना? आहा। अरे जीजा की बहना दबत नहीं है। ए? ये जीजा की। तुम्हारे पास कछु जीजाजू की बैना को दबावे को? ओ। का उपाय है? बहुत अच्छा उपाय बता रहे। का उपाय? जीजाजू को। हाँ, हाँ। वे तो हमारी बात मान जाए बस। अच्छा। ऊ बहना को ढूंढो जबरदस्तिया। ऊ बहना को, ऊ बहना को ढूंढो जबर करिया। जो करिया जैसा। जबर होवे अच्छो। अच्छा। के डांट लेवे। और का? तुमने ऐसे हो। अच्छा। तेरा गोली बराबर चले। ऊ बहना को ढूंढो जबरदस्तिया, तुम सो लो सुख नींद, ए दैया, तुम सो लो सुख नींद, ए दैया। लेकिन हाँ। सही कह रहे थे, हमें तो पूरी बारात ऐसी ही लग रही अनमनी। बेचारे चिंता में डरे कछु। जे सबरे बरतिया ऊंघत से, हाँ? जे सबरे बरतिया ऊंघत से, काहे हो मनहीन, ए दैया, काहे हो मनहीन, ए दैया। लेकिन वे काय मनहीन हैं कि कछु बेचारे कछु मन के सोधन नहीं आओ। और का? रड़ुआ फिर रहा है, ऐसे मनहीन है। नहीं तो एक काम करो, तुम व्यवस्था कर दो, कहो। बरातियन की व्यवस्था में तुम एक काम करो। नहीं, हम कहाँ से कर देवे? नहीं, तुम्हारे पास तो भाई साहब। हाँ, और काय की फैक्ट्री? ए, और ठंड में खा रहा आइसक्रीम, लेकिन हाँ। कछु कुंवारे, कछु ब्याह भए। हाँ। कछु कुंवारे, कछु ब्याह भए, ऐसे मनहीन, ए दैया, ऐसे मन।